रहती हो या कब बिया होखी ना सही कहता नहीं। चलो चलो अथी कर दो जा छोड़ ना सब तो बादों में होखी। हां वो तो कोई सुनी ना दीदी का कोनी के हो कथी का साड़िया पहिरली ना देखि ना रउआ लाख बेरासी आइल ना पहिरनी रउआ। ठीक भाई हो न हटे केहू पुराना कही केहू पुराना कही जी कन्यादान दे तनी ना तो कन्यादान दे तनी त काका दिया त होठी ना हमरे त भौजाई नहीं जा हमनी का ई सब देखि का को हलु हो माला की भौजाई तू बड़ू हमरे त हम ये तू देखम जानो आई हे जाई तू भी कोने कन्यादान दिया त काका दे तड़ी पांचो गो लुगा देत होई बढ़िया बढ़िया ढंग के। अब उदेश होले का ट्रोली उरोली सब त लेले बड़ी मां हती कान में के लिए बड़ी सोना के हम तो कनी झुमका अभी रख दींजा झुमका ना बलिया रख दींजा कंटिन्यू कहले वाला जब मौसी जी देते बानी तो हमनी के दिन जाला उ दिन होला आ दोंगा में दिया जाई हां तो भाई से ले लिया सन जी हां दोंगा होइबे करी सब ठीक कर। ए छोटी बुची तरी सुनी दाई दे जा आई राय सला ले हवा सुख होल बना हां सुने तो कहनी कि मौसी जी कान में के तारा के दे तड़ी इमली घोटाई ठीक नु तो मतलब तू कन्यादानवा दे तनी तो दे तनी कान में के मौसी जी तो कहनी कि हो बलिया रख ली है त का बलिया वजन मरवा दोंगा में फिर रवा के दिया जब रवा ने मरती दिया बनल बा तो के बा घर में के रख दिए बताई रवा रख ल जा मन मत थोड़ कर देखी ना नहर बानी अबे ननद के ननद बैसे कुआ तुरंत कैसे किए भौजी डाल दा हमर कानवा में तो डाल दे तो ले ही बो ना ठीक है बता ले जा रख ल जा आई तो आई एम के पर हो आयरन हो पहिर ले ही अब घड़ी दे देबे के बलिया तो कह देम कि भौजी एम के पर दे ली जा। हां इज्जत की इज्जत तो बन जाई ठीक है कहता ले जा चल क्या माने मौसी जी मामी जी मीडिया घुटा देस जा ठीक बजाई हां वो तनी हम तैयारी करके लेके आवन करके ठीक हो बोलाई हमरा के तब कुछ चीज और कोनो दिक्कत नहीं है ना ना कोनो चीज के कमी नहीं है ना जैसन कनी 11 गो पर्दा रुआ के दिया तटे कोनो जन के 11 गो 12 गो पर्दा ना दियाला ओ लोग के घरों से बेसी हो जी पर्दा। हां ई तो बात सही कहता ले जा तो काहे मन छोड़ के ले बनी जी आय मन पसंद के लइका ले बियाह होता तब मन पसंद अथु के ले बनी छोड़ के ले बनी ना खुश न बनी खुश बनी भीतर ही खुश बनी तब का चल ठीक हो जब आवाज दे तब हम तनी देखा तनी बहरिया का होता ठीक है आई हम कितना खुश बानी ना हमार मन पसंद से भौजी मान गिन शादी होता सब कुछ तो खुशे बानी लेकिन माई रहतो माई के एगो दुलार शादी होला तो सब कोई रहेला तो ठीक लागेला कि माई नहीं के तो मन दुखी हमारे लगता का करी सोच के तो रोइए आवता बताई बढ़ गोली मम्मी जी अब मामी के जने कहां गोल बन जा हो लेके आओ जी बुझी बॉबी के मिलिए घुटा के आहो मामी और कहां बनी जा चली बेटी ओ पूजा बुची हां आओ तो के नहीं लोग का तो बुझाला घरे गिरा के नेवता दे पर अपने से ना बुझाला बैठ जा मामी जी कहां बनी कह देती तनी एथिए करे मिलिए कहां बनी जी आई अरे मिली घोटा वाली अम्मा जी के नाम भूलत नहीं जी मम्मी आजी के भौजी अरे गिर गइले रोपे आला जाए गइली भौजी अरे फिर आऊ छोटी आजी के मामी अरे हम देव रोपे घोटले जइया मामी अरे हम से मामी हमरा आइल बाड़ी रोड पालू काइल बाड़ी मामी के पैसा ओराइल बाटे मामी ला जाइल बाड़ी उली के साथ अजी मौसी जी घुटा दी आइए ना मौसी जी से मामी हमारा आइल बाड़ी रोड हाली हाली मली घोटावा हो मौसी हाली जैसन मिली के खोड़ा वैसन मामी के ढोड़ा मामी हाली हाली घोटावा मामी हाली घोटावे के ये मौसी मोहरा मोहर रोपे आके फोटो खींची कैमरामैन जी इमली घोटावे के ये फुआ मोती साड़ी ए फुआ
ना रे हो गई ना हां आओ दादी जी ना तुम जय जी जय इमली घोटाए 10 रुपया से इमली जाने घोटाई है पूजा मौसी 10 रुपया से इमली जाने घोटाई है पूजा मौसी 10 रुपया के नवा बड़ी छोट आहो 10 रुपया के नवा बड़ी हजारिया से इमली घोटाई है पूजा मौसी हजारिया के नवा बड़ी बड़ काहे जी आ काहे ना भी नया लगता का मामी मोती साड़ी मामी मोती साड़ी रुपया के नवा बड़ी मामी हाली हाली मामी हाली हाली मिली घोटावा मामी मामी हाली हाली सागरी के पोछ सन मामी के मोछ मामी हाली हाली जैसन बासावा के सीट वैसन मामी के पीठ मामी हाली हाली मामी हाली हाली मिली घोटावा हो मामी मामी हाली हाली गई लो चला दो जाओ चौरा चिमाई जी चौरा लेके आओ ना जी आओ तो लेके आज देखिए लोटवा के पानी लेके आ बन लोटवा पानी हां हां भाई जी पहले के पनिया न लेके लो पानी जुड़ाई लो जुड़ात्रा बुढ़ात्रा आए लेके जी चौरा चल वही आ तू करी चली घर से बाहर आईनी अपने अम्मा हो डाला बराया जय बच्चा दे ले ले होंडा पहिले चुमई हाया अपन भगिनी हो पीछे ले छी नारी के जामल हो पाछे ले हरा जोतवा के जामल पहिले चुमैया अपन बेटी हो पीछे अपन मौसी रहती ता मिला से चुमैती हो ई बदर के रखनी ओठा चमकवली अरे ते चुमावा नयले दोनों लबनी दलकावत आइले बेटावन से धारावत आइले दुल्हा के लाल चावत आइले चलो गगना में हला भइल किरानी के चुमे के किरानी रानी धाराइले विकास भइया के कोरा में किरानी धाराइले बसा चुमा भइया के कोरा के चौरा हरे माई किरानी के आंगना में हाला भइल चली के चुमे कोदानी धाराइले बियारी कोडिंग वाले कोरा में कोदानी धाराइले बिया कृष्ण भइया के कोरा में अपन बाबूजी रहती ता चुमा भाई दी हो ई ता भाई हाय तुला गौआ के रखनी ओठा चमा अपन चाची रही थी ता दिल से चुमाई थी घोड़ी के साथ के रखनी ओठा चमा दादी घर में से निकाले ली अपन दादी हो हमारा छोटा ले ले हो डाला हमारा पहिले चुमई हा दादी अपन नातिन हो हमारा जोता के बेटा हो ए भाई से का फोटो खिंचा ली तो तनी हां ऐसा हाथ भाई से चुमा के फोटो खिंचा ले हां ऐसे तो ताकि मेरे- कैमरा वाला फोटो खींची तो दादी के हां मुंह में डालो की दादी के मुंह तोप ली हली हेकर पधानी हेकर बांधनी ता हां हां चुम्मी खिंचा गई ले हां
चल गंगा जमुना के गाओ तरी चुमाया नु आई जी चुमाई जी बसमती धनवा के चौका